नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज शरीर बांधे के मंत्र देवत हूँ। वज्र नाम से शरीर बंधाही। जेन भाई ला बांधना है शरीर, त तीन घाव ये जगह ला ठोंकबे हाथ म, 3 दिन तक ला शरीर बंधा रही। त शमशान म जाबे तभो तो बंधा रही, वो छूटा नहीं। जब तक तैं नहीं छोड़बे तब तक छूटा नहीं। अउ ओकर मैं मंत्र ला बतात हूँ। दोस्तों, अब मंत्र सुनिए। काली बजरंगी गदाधारी इंद्र के बेटी ब्रह्मा के साली, ओम नमो बिस्मिल्ला रतनपुर महमाई नगर कोट बिराजे बाजे नंगारा शारदा माता तोरे सहारा चारों कोना चौक पुना पुष्प द्रव्य ब्रह्मा के बाँह टोटी के मछली एको झन फंसे पत्थर देखा पत्थर फूट जा, सीट देखा सीट फूट जा, जुग बंधी बांधा मोर ठोके मोर गुरु ठोके महादेव पार्वती के ठोके मोर ठोके वज्र नाम से मोर शरीर ठोका जा। दोस्तों, ये मंत्र है, ये मंत्र म तैं शमशान घाट जा सकथस, कोई भी मतलब कोई भी जिनिस ला बांध सकथस। तरिया के मछरी हे, त मछरी म तैं मंत्र पढ़ दे, तरिया के मछरी पूरा माटी हो जाही, एक ठा मछरी नहीं मिले। अरे शरीर बांध सकथस, मछरी ल बांध सकथस, सांप ला बांध सकथस, मतलब हर प्रकार के बंधा सकथे एमा। वो तोर ऊपर है चलाना कैसे ते। अब एकर सिद्ध करे के मैं विधि बतात हूँ। दू बंगला पान, दू बतासा, दू जोड़ी लौंग, कपूर और पांच प्रकार के मिठाई, अब अगरबत्ती, अतना सामान लगही। मात्र 108 बार मंत्र पढ़ और एक नींबू काट के निचोड़ दे, तो मंत्र सिद्ध हो जाही। दोस्तों, अब दूसरिया मंत्र सुनो। कारी पतगी नरहर के तीर झोंके हनुमत वीर, कोन हरे कोर जीते सरग ले उतरे भुन डाली, आकाश मारा पताल जाए, मोर ठोके मोर गुरु ठोके महादेव पार्वती के ठोके मोर ठोके वज्र नाम से मोर शरीर ठोका जा। दोस्तों, ये मंत्र अतना रिझना ले, जन दुश्मन के नाम से ठोक देबे, ते दुश्मन ह टस मस नहीं होय, उच मेर कुछ मेर बंधा रही। जय माँ काली।